बीड़ी वाला आए कि नहीं? अरे बीड़ी ल छोड़ ना यार, सिगरेट ला, ते टेंशन काबर लेत? ले तो मार तो सही। No, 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 no. ते जानत हस, बड़की ल मनाथों, छोटकी ह मुँह ल फुलोथे, अउ छोटकी ल मनाथों, त बड़की के मुँह फूल जाथे। अब मनाओ त मनाओ कइसे गा? ये देख, उही टेंशन हे गा। ये दूनों के चक्कर में उही टेंशन में दारू पियत हूँ। देख, कहाँ पियत रहेन पहली दारू? सोला आना जिंदगी जियत रहेन एकदम बढ़िया। ये दूनों के चक्कर में मैं पिरात हूँ। वाह रे भारत नारी, तरसा का गो बड़की? वाह रे। ये तो फेर पी के आ गया ना। रोज के पियथे, काल पियत रहे हे, आजो पिए हे, परनो दिन पिए हे। रोज के हो दरुहा निकलत जात हे, देखते देखत ना। तुहरे दूनों झन के टेंशन में पियत हों मैं दारू। का दूनों झन के टेंशन में पियत हे, बता तो। एक दिन सोला आना गोठियाथस बइठ के। कइसे नहीं गोठियाथन, तो बइठे के टाइम मिली तुहू ला ता तो। तोर मेर जाबे चन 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 चन, ओखर मेर जाबे चन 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 चन, त कइसे करंव, पियों नहीं त? जब ला देखिया तब तुहू दारूच पिए रहथा, त काय गोठियाबो तुहर मन जगह, बतावा तो। बने प्रेम से गोठियाते, त प्रेम से रहे ला तो पिए के। ये सब ला छोड़, का सब्जी रांधे तेन ला बता। का सब्जी? भाजी ला तो रांधे हंव, का रांधे मैं हा? रोज रोज तोर भाजी, काली भी भाजी, आज भी भाजी, भाजी खा खा के मर जाबो गा। त रोज रोज के तो दारू ला पियथा, एको दिन आरुग हवा? ओती ले पैसा आथे खेत के, तहू ला छोटकी करा लेगथा, अउ कहूँ ले पैसा कमा के आथव, तहू ला छोटकी करा लेगथा, कुछु लेना हे तेला छोटकी ला देथा, मोला तो 1 रुपया देत नहीं हे, त मैं काय ला उहाँ रांधिया, बतावा तो। एखर ले अच्छा ना छोटकी जगह जाना चाहिए। तीं ह त केहेस बना के ला लेबे, तेखर चक्कर में लाए हों। नहीं लाए तो लाए ना कहा था, अब ये मोर पारी हे। जइसने कहा था वइसने कराओ, घर में चला जाओ। हाँ, चला देती बा। हाँ। मिर्चा में। और ले घर आता है। तो बता, हाँ, थोड़ा। नहीं जाओ, नहीं जाओ, ठीक है? और जाओ, दूसरे लोग से। तो यार, चले ले, आज मार। और करा कब कब मेरा माही। आंगे, आगे कर, मुँह के बहुत से दूर लो, आके रही। हाँ, लो। मिठाई, मिठाई खवा के बुलाओ। हाँ, मिठाई खवा। ते आज चले ले आता हूँ, तो बता, हाँ, ते आज चले ले। बुढ़वा के देखे उतारी, बुढ़वा के देखे मैं सियानी हो। आई, आ गे डोकरा? हाँ। आ बैठ, आ, आ। बैठ। पानी ला, अच्छा। ए ले डोकरा पानी। नहीं लगा। त कहाँ गे रहा? ओ पारा घूमे गे रहा। हाँ, सही में? सही में। हाँ। त तोर बर मिठाई लाए हँव डोकरा। अउ पहिली तुमन मोला कइसे खवात रहा, ओसने महूँ तुमन ला खवाहूँ। अउ सही बतावा ना डोकरा, कहाँ गए रहा तेला? अउ मोर भैया खवा तो। एकरे बर मैं कहत रहें, एकरे बर कहत रहें, उहें जाके त खुसरे रहे थे। का करे गए रहे? अरे, ओकर तबीयत खराब हे। हाँ, तबीयत ओकर खराब हे। हमर तबीयत खराब हे। इहाँ रुका देखा तो रुका, उहें जाके खुसरे रहे 24 घंटा। पहली सुन तो ले, ओ काबर गे रहे हों करके। सूजी पानी लगवाना जरूरी हे, तबीयत खराब हे त नहीं जाहूँ त कइसे बनही बता? मैं जानत हँव, तैं काबर गए रहे तेला। चो, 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 फिर आ गए रहे के कहीं, कहीं ना, सूजी पानी देवा गए रहे के कहाँ था? विश्वास करे करो। कोई विश्वास नहीं करा मैं, हाँ। ओला देखे जा सके कहीं ना, बहाना करता थोड़ा, रंग के बहाना करता, और जाके वो देखे जा सके। चो, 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 फिर आता था जाके। जाके देख लेबे, ओकर तबीयत खराब हे। जा, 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 देखो ना, का बता तो ना, एक तो लटपट नाचत, और आता, तो तीन तो साल हो, चल, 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 निकल, चल, निकल, चल, निकल, चल, निकल, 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 बोला ना। चल, ठीक है। ए दादा, ओकर तो एक महीना के पारी खतम हो गे। तो डोकरा मोर करा हे। अब फेर निकालबो त फेर भाग जाही। No, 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 no. ए डोकरा, अइसने करबे? नहीं जी, गलती हो गई। ले चल, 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 नहीं कहूँ, नहीं कहूँ, नहीं। कइसे बइठे हस वो? हैं? का हो गे? कहाँ गए थे ना? एकदम कइसन खखुआ नहीं, कहाँ गए थे, तेला बता दो। बिठा ले आ। कहाँ हो गए? कहाँ जाऊँ, बता दे। चली गए रहे अभी बड़की घर? अरे, नहीं गे रहे हम। नहीं गए रहे? नहीं गे रहे हम। जा, पूरा समय में बात ला माने कर। का बात ला मानना? तैं अभी आ के गिरे हुआ रे। गे रेहेंव, हफ्ता होगे मोर बात। तैं का करे गे रहे? उठ, तैं का करे गे रहे? का करे गे रहे तैं वहाँ? आई, तैं वहाँ नहीं जा, नहीं जा सकता। ओ, जो सुनो, सुनो, रखा। आई, वहाँ जाके खुसरा था 24 घंटा। तैं का उसने करथस बता? का करथस उसने? अरे, चंचन, चंचन मत करे कर, वो मत करे कर, चंचन, चंचन। हाँ, ता कैसे? तैं का करे वहाँ बता? गोली दवाई धर के लेगे ल गे रहे। ओ दुनिया नहीं जाना। आज मोला तोर भांटा चाहिए, घर के भांटा चाहिए, सबके भांटा चाहिए। अउ मैं तेरे घर बला सबे। अउ आज भांटा कर वहाँ। अउ आज मोला डोकरा के भांटा चाहिए। बात खत्म। जात हे अब ना, चार झन सियान ला बला के ना, फैसला करवाहाँ, बांटा करवाहाँ, तभे अब बनही। चल, बंटवारा कहत रहे ना, चार झन सियान मन ला सकेल रहे हो। हाँ। चल। चल। चल, चल। ते मेर खड़े रहा, मैं उहू ल धर के लात हूँ, ठीक है? हाँ। हाँ जी बंटी, बैठक हल काबर जोड़े हस? मैं ह इन दोनों झन के वजह से सकेले हंव गा, इही मन ला पूछ लव अब। हाँ नोनी, काबर तुमन झगड़ा लड़ाई होवत हे रात दिन? मैं ह मोर घर के आदमी ल कहे हंव, जावा एको झन बना के ले आवा कहिके, त बना के ले आहे, त का गलती करे हंव? तो रात दिन मोर आदमी ला मारत हे, पीटत हे, कुट-कुट ले कुचरत हे, ते अच्छा बात थोड़ी हे। ओकरे बर सबे झन ला एह जोरे हे, डउका के बांटा मांगत हे कका, त आपे मन बतावा। हाँ छोटकी, बड़की कहत हे सही बात हे का? हाँ कका, ओ कहत हे मन सही हे, बनवाए हे त आए हमहू हा। हाँ बड़की रे, तैं काबर दुख देत हस, त तोला बना के लाए छे, त बड़की रे काबर दुख देत हस तैं? हे, त का बने कहिहां? लुका लुका के जाके ओकरे करा मिलत रथे, वो रात दिन उहें खुसरे रथे, त नहीं कहिहां? सबसे अच्छा मोला डउका के बांटा चाहिए, बात खत्म, नहीं जाना मैं कछु। अउ एक एक महीना के पारी बंधाए रहिसे, तभो ले जाके उहें खुसरे रहिथे, त नहीं कहिहां? ओ कुछु नहीं जाना मैं, हाँ, ए फैसला तुमन आज करा। खेती के बांटा देथे, जाने घर के बंटवारा होही, बाकी चीज के बंटवारा होथे, अउ डउका के बंटवारा नहीं हो। अब कोन हिसाब से डउका के बंटवारा दिए, मतलब हम नहीं करे सकन असना फैसला तुमन। एक एक महीना के ला 15-15 दिन तक कर देव बांटा, का हड़बड़ करत हा? जेला 15-15 दिन के करे, तेला का हफ्ता करान गा? ज्यादा नहीं होत 15 दिन ह। अरे, असना नहीं हो जी, असना नहीं हो। नहीं हो, नहीं हो, असना जी। हाँ बेटी हो, चार सियान हमन जोड़े नहीं हन, अउ चार सियान के मतलब मोर नहीं लहाय, त चारों से मतलब पूरा कहत हन, तुहर बाप बराबर हमन हेवन कि मतलब सियान मन के कहना मानिहा, त मैं एक शब्द कह सकत हूँ। कहा ना कका, हमन के बात ला मानबो, जौन कहिहा तेन। त मैं एक शब्द कहत हूँ, चार सियान जुड़े हन ए मेरा, तुमन तीनों झी ला ये लड़ाई झगड़ा टारा, अलग-अलग बंटवारा ल छोड़ा, तुमन तीनों झी आके एक घर म ताला मार देवा, अउ एक ठा घर म आके आराम से तुमन परिवर्तन अउ बढ़िया से गुजारा करा। मोर ये चार के विचार हे अउ चार के सलाह हे। अब एतके मैं फैसला कर सकत हूँ, ओकर लगती है फैसला मैं नहीं कर सकत। तोर का कहना है छोटकी? हव कका, हव, रहिबो एक साथ सब कोई मिलके। हूँ राजी। तोर का कहना है बड़की? हव कका, रहिबो हमन। कैसे बेटा, तैं बढ़िया राखबे नहीं गा? ले ठीक हे, आप मन कहत हो त मैं मोर मंजूर हे, सब झन एक साथ रहिबो। आज ले झगड़ा लड़ाई झन होहा, बढ़िया हे दे चार सियान जुड़े हन, बढ़िया तुन के फैसला विचार करके हमन अब हमन जात हन घर। हाँ, ले ठीक हे। लेवा ठीक हे, चला जी। लेवा जी, हमन अब एमन के फैसला होगे, हमन जात हन, बड़े सुघर मजा रहिहा। अब आज तारीख से कोई मतलब हे झन हम आवे पंचायत में। हाँ। राखे ला राख पारे दुई झने डौकी, छोटकी हा बहला धारे, बड़की धारे लौकी, मोर मरना हो गिरी।